नमस्ते, प्रणाम आप सब भोजपुरिया जहान के। सबसे पहले आप सबसे आग्रह बा कि हमनी के देश में जवानी कोरोना महामारी फैलल बा, इसे हमनी के लड़े के बा, जीते के बा, सरकार के आदेश के पालन करे के बा। और आज महाराणा प्रताप जी के जयंती पर सत सत नमन। आप सबके मनोरंजन खातिर हमारे एक ठो गाना रिलीज भइल बा। जाके परदेसवा में भुला गइल राजा जी, अखिया के झुलुहा झुला गइल राजा जी। ऑटो ना करी भैया भाई नाचन एक ऑर्डर की ना, लेकिन कर दम हम चाहे तो ई चाहे ई रहिनु तो और मजा आए। मजा दी सही भाषा आ ई जाओ चाहे ई रहि नाला तनी आओ बाबा कोशिश करो। ना तुम गा देना, हम गा दें। डायलॉग और क्या है इनका? अरे तो अब का करी भैया? हाँ बोले थे आप क्या करी भैया? तो अब ता तली भैया खाली और बढ़िया से डेरा के अब ता तली भैया ना, अब ता तली भैया तो यो काम कोई भैया। हां तो अब ता तली भैया बनावटी तनी लाओ, तनी नेचुरल चाहिए। अच्छा